ये दे, पूरा छेछरा हे। जय जोहार संगवारी मन, स्वागत है और एक नया ब्लॉग में। संगवारी मन, कल इतना गर्रा धुका करिस ना, इतना हवा चलिस हे कि का ही बताई। फिलहाल मैं अपन खेत में आत हूँ सुबेरे सुबेरे। ये देखो, सूर्यदेव भी अभी अभी निकलने वाला है और मैं भार पकड़ के आत हूँ और भैया भी आ रहिस, ओ आम ला झउठा उठ के चल दिस, नहीं त हमार आम हर इतना छरकिस हे ना हवा गर्रा में, डार मन टूट गिस हे पूरा, और घर अंग के तो पूरा जो पेड़ ले जो है उड़ल गिस। चलो आगे अंग के दिखात हूँ आप मन ला वीडियो ला। एती का होइस हे तेला, ये देखो, आम हर सब हर पूरा छरक गिस हे। फिलहाल ये साइड के ला भैया बिन के लगिस ने, और मोर दाई भी अइसे जो कि बोरा पकड़ के ओदे। और ये देखो भाई, ये देखो भाई, इतना आम छरकिस हे। ये दे, पूरा आम जो है छरक गिस हे, हिलाए ल नहीं लागे हमन ला। ई पेड़ ला कल आए रहे ना, भाई संग में चढ़े रहे, रिसा मन भी आ रहे ना, लेकिन भी, लेकिन आज जो है बिना हिलाए इतना गिर गिस हे हवा में। तो फिलहाल ला रख दिए करा, और थोड़े से नजर मार ले एती के नजारा। का टूटिस हे गुड्डू? गच। ये देखो हमर कुआं के हालत, पूरा हरा कलर चीला, पूरा पानी ला डूब दिस हे। कोन अंग गिरिस हे? कोन अंग? कोन गिरिस हे? कतेक जाबो ना, आमा ला बिनी। डार मन हिले। संगवारी मन, गच खुट मन पूरा गिर गिस हे। चलो दे, ओकरा गिर गिस। चल देखे जाऊँ। आओ, आसमान ला देखो, अभी नीला नीला, हल्का हल्का बादल दिखत हे। भाई अइसे घूमे बर, देखे बर। चलो, ओती जाके देखत हे। ये देखो, चिरकुट ओती ओती गिरिस हे, देखो, मउहा डार में। तो ये मउहा डार मन ला देखो, ऊपर के ह टूट गिस हे दे, टिप के ह। और संगवारी मन, एकरा देखो, एकरा भी जो है लीम के डार ह टूट गिस हे। इतना तगड़ा तगड़ा पेड़ के डार मन टूट गिस हे ना। ये देखो, वो ऊपर के हर जो है फलक के टूट गिस हे। ये देखो भाई, पूरा चिरा गिस हे, ओकरा ले गिर गिस हे। ये दे, ओती बगीचा हे, आम के बगीचा, ओती पूरा सत्यानाश हो गिस हे। इतना तूफान हे इसना कि काई बताई। वो देखो, फिलहाल आमा बिने बर आ गिन ने ओकर घुसिया में। वो देखो, बड़े डार ह गिरिस हे ओकरा, पूरा फलक के गिर गिस हे। ये दे, ओती सब अंग पेड़ मन गिरिस हे, डार मन गिरिस हे, सब कती जो है डार मन टूटक टूटक के गिर गिस हे पेड़ मन के। हाँ, और सूर्य देखो, काफी अच्छा लगत हे अभी। आसमान भी बादल हे हल्का हल्का। फिलहाल अभी सब बादल हट जाही जैसे लागत हे, धूप करही। इतना खतरनाक हवा कल के, पूरा दबा के हवा करिस हे। हवा तो घर मन के खपरा मन उड़ जात रहिस पूरा। हाँ, तोहर घर के खपरा उड़त रहिस, ठाठिर ठाठिर नहीं उड़ा। क्या गिरा? क्या गिर के बोला तो पता नहीं। ते देखो, ओती छरकिस तेला बिनत हे, महतारी हे। तो एक करा संगवारी मन मउहा डार गिर गे हे। ये देखो, मउहा के डार फिर टूट के खतम। और देखो भाई ला, भाई ला देखो, उनकर छेरी मन बर ना डहुरा लानत हे ओदे। वो देखो, गिरे रहिस तेला। अरे भैया, कैसे करबे ओला? एकदम कचरा हे बे ओला, कहाँ ले खाही? हाँ, धोबे त तो। ए मउहा डार हे तेकर अच्छा दिखत हे, कचरा नहीं होइस ऊपर ऊपर, लेकिन मउहा डार ला इतना नहीं खाए। तो संगवारी मन, आम मन ला जो है बोरिंग करा उझलत हों, एकरा जो है धो धोआ के घर ले जाना है। ए देखो, पानी भी गिरिस ना, वो गर्रा धुआं के साथ, तो पानी मन भी दे डगर मन भरे हे एकदम से। तो एकरा ला थोड़े से पाइप ला साइड करके जो है एकरा उझलना है। पूरा एकरा कचरा हो रखिस हे। त आम मन भी जो है कचरा कचरा है, तेमन ला धोबो अच्छा से, तेमन ला साफ सफाई करके उझली एकरा। तो ये दे, साफ हो गए कराहा, एला इसने झल देबो, तो कराहा पूरा भर जाही। तो ये देखो संगवारी मन, तहाँ पानी भरवा के जे मन धोत हे, और हमन डोहारत रहेन आमा, खतम होइस। ये देखो लास्ट, एक भार दे ले जाथे धो धोआ के। अरे भाई धोत हे करा दीपेश। ये देखो, सब कचरा हो जाय रहिस, चलो पानी भरवा के मस्त धो देत हन। धो रे गुड्डू, फटाफट धो रे। एंग के आमा भी पूरा छरक दिस, एंग के ला भी धोए ला लाही। ये देखो, पूरा आम ही आम है। ये दे, ओती जितना दिखत है सब आम, सब पेड़ के जो है छरक गिस हे। और ऊपर में भी है, ऐसे बात नहीं है, पूरा नहीं छरकिस हे, आधा ऊपर में भी है। ये दे, पेड़ है गजब के है, अंदर अंग देखो डगाल डगाल दिखत है, सिर्फ साइड साइड में ही पत्ता है और फल है। ये दे, तो हमन एला तो फटाफट धोई फिलहाल। ये देखो, और लाइट नहीं है ना, गर्रा घाटा में खंभा मन भी गिर गिस हे, तो लाइट नहीं है तो बोर चालू करत नहीं बनत है, लाइटे नहीं है तो कहाँ ले जाएंगे तो। ये देखो, ये वाला सिस्टम, ढेंचा वाला। आधा तो फाड़ भी गिस हे, देखो। ये दे, ये दे, पूरा छेछरा है। तो संगवारी मन, अभी जो है हमन बांस काटे बर आ गए हन अपन बारी में। अरे देखो, इतना काटल रहिस तो पूरा सूख गिस हे, काबर कि 3-4 दिन हो गिस ना। ये देखो, इतना सूख गिस ना। और हमन जो है छिलाई करे लाए हन, तो ये देखो, इतना छिलाई कर चुके हन। ये देखो भाई, तो घर रिपेयरिंग बर हे, तेकर बर जो है बांस हमन ला काटना पड़िस। एती पेड़ है बांस मन के, तेला काटना पड़िस। ये छोल छाल के जो है इतना छोल डारे ना, कम से कम 20-25 ठो है और 5-7 ठो बाकी है। तो ये काम ला करत हन संगवारी मन अभी, और धूप भी एकदम से आत है। ये देखो, सूर्य देव जी पूरा चमकत है और पसीना भी फूटे लग गिस ना, काबर कि अभी जो है 8 बजने वाला है भाई। तो चलो फिलहाल एला फटाफट से करी और कंप्लीट करी अपन काम ला। ये देखो, तो सब गेट गेट ला जो है बहुत मेहनत करना पड़थे बांस में भी। ये देखो, पूरा जो है डगाल डगाल ला जो है चातर करना पड़थे। ये दे, ज़्यादा कटा जात हे। तो ये देखो, सब करा गेट गेट ला जो है पूरा छोल छाल के साइड करना पड़ जाथे। एकर बाद जो है बीच ला फाड़ना पड़ही, फिर जो है हमर खपरा छानी छत के ऊपर लगही है, काटी पिटाई हर एक बांस में। चलो। संगवारी मन, छलाई हो गए है अभी। तो संगवारी मन, बहुत मेहनत करे के बाद जो है हमर काम कंप्लीट हो गया। ये देखो, मात्र दो ही है, अभी भी कंप्लीट हो गए छोल छाल के। आप सब ला जो है ओकरा गदा देथन, फिर जो है घर चल रही है। पसीना मन भी पूरा जो है छूट जात है गर्मी में। चल धर, साइड कर देथन। ओला ले ला। ये देखो।